आपले खणखणीत गायकीन संगीत मोगीच्या काळजार राज्य करपी पंडित प्रभाकर कारेकार आणि गोंयच्या लोककलांचे दायज अभ्यासपी विनायक खेडेकाराक अंदूचे गोमंत विभूषण पुरस्कार भेटयले। लोक कलाकार ह्या नात्यान विनायक खेडेकाराक जाल्ल्या शास्त्रीय संगीतांतल्या योगदाना खातीर पंडित प्रभाकर कारेकाराक हो मान फावो जालो। दोना पावलाच्या राजभवनांतल्या दरबार हॉलांत पुरस्कार भेटोवपाचो देखदिणो सुवाळो जालो। आणि आता ऐकूया मानेस्तांनी उक्तायिल्ली मनोगतां। माझ्या या जन्मभूमीन हो पुरस्कार म्हाका मेळ्ळा पळय त्या बद्दल खरोखर मनापासून आनंद झाला। आयुष्यात संगीत शिवाय दुसरे हांवें कांय करूं ना आणि हो संगीतासाठी म्हाका हो पुरस्कार मेळ्ळा, त्यामुळे आनीक आनंद जाला। पण अशें म्हणचे परस म्हाका जें कितें दिसता, कितें जावचें दिसता तें हांवें म्हज्या भाशणांत मांडलां। म्हणजे 3 हें आसा, तातूंत एक सायंटिफीक डॉक्युमेंटेशन ऑफ रियल एंड ओरिजिनल ऑथेंटीक फोक आर्ट फॉर्म्स एंड ट्रेडिशन्स। नंबर 2 जे ना जाल्या तांचे परत रिवायवल, तांकां परत नवसंजीवनी दिवन तांकां हाडपाचें। आणि नंबर 3 हांवें सांगले तशा प्रकारच्या ऑथेंटीक कार्यक्रमां, ऑथेंटीक लोककला प्रकारांचें सादरीकरण, आविष्करण जावचें त्या रूपांत। नाही, पुरस्कार हा कोणताही चांगला वाटतो, परंतु त्या पुरस्काराच्या नंतरची जी जबाबदारी येते ती त्याहून अधिक मोठी असते आणि त्याचं एक दडपण येतं। आणि त्यातून गोमंत विभूषण सारखा राज्य सरकारचा सर्वोच्च पुरस्कार मिळाल्यानंतर आता मला माझ्या क्षेत्राखेरीज दुसरं काहीच करता येणार नाही असं मी मानतो। पण या क्षेत्रामध्ये जे काय आतापर्यंतचं योगदान आहे ते अपुरं आहे, अजूनही खूप काही राहिलेलं आहे हे समजायला लागलं। गोवा 365 खातीर विन्सेंट रोझारियो, जवाहर बर्वे आणि संगीता ओली।